हेलो चिल्ड्रेंस, आज हम लोग पढ़ेंगे दो अक्षर वाले शब्द। न ल नल, न ल नल। व क वक, व क वक। फ ल फल, फ ल फल। ब स बस, ब स बस। र थ रथ, र थ रथ। घ र घर, घ र घर। ध न धन, ध न धन। व ट वट, व ट वट। प थ पथ, प थ पथ। नेक्स्ट पेज। ठ ग ठग, ठ ग ठग। प ग पग, प ग पग। म ग मग, म ग मग। ल ग लग, ल ग लग। र ग रग, र ग रग। ड ग डग, ड ग डग। न ग नग, न ग नग। ख ग खग, ख ग खग। क ल कल, क ल कल। न ल नल, न ल नल। छ ल छल, छ ल छल। थ ल थल, थ ल थल। प ल पल, प ल पल। ब ल बल, ब ल बल। ढ ल ढल, ढ ल ढल। च ल चल, च ल चल। अ ब अब, अ ब अब। क ब कब, क ब कब। ज ब जब, ज ब जब। स ब सब, स ब सब। त ब तब, त ब तब। ल ब लब, ल ब लब। र ब रब, र ब रब। ह ब हब, ह ब हब। ह र हर, ह र हर। भ र भर, भ र भर। न र नर, न र नर। च र चर, च र चर। प र पर, प र पर। व र वर, व र वर। म र मर, म र मर। क र कर, क र कर। ज ग जग। ट ब टब। ह ल हल। र स रस। थैंक यू।